दुआरा पयगुआ के लाइन लग जाइत, दुआरा पयगुआ के लाइन लग जाइत, काश सरकारी नौकरी हो जाए, काश सरकारी नौकरी हो जाए। हाँ, सरकारी नौकरी वाला लइकन के बियाह ना होला, नीलामी होला। मतलब बोली लागता, कोई 5 लाख दे के दुआर कोरता कि महाराज बियाह कली, तो वही जो कोनो 10 लाख देवे खातिर तैयार। अब माने हम सरकारी नौकरी के जितना गुणगान करी उतना कम बा। हाँ, तो अब आगे ई सुनी लो कि अगर हमार सरकारी नौकरी लग जाई तो हम काम का करते हो। सूट बूट लगा के हम ऑफिस में जैती, आ दिन बैठ के राजनीति बतियती। अब तोहनी बताओ लोग, ऐसा मजा कौनो नौकरी में बा है? यही से लोग पागल आइल बनी स। बिना पैसा के कवनो न काम करती, भले दिन भर बैठ के आराम करती। आ घर भ के लोग घूस के पैसा खाई। तो मेन बात ई बा कि अगर तहार सरकारी नौकरी हो आ तू घूस नहीं खले तो ई तो कानून का नजर में बहुत सही बात बा, लेकिन घर वाला के नजर में ई बहुत बड़ा अपराध है। काहे से कि सरकारी नौकरी लगला के बाद कौनो रिश्तेदार भेटाई तो तहरा से यही पूछी, का हो उ परिवार कमाई होला कि ना? माने जितने ज्यादा उ परिवार बा उतने ज्यादा तहार नौकरी इज्जतदार बा, ना तो मतलब बस खत्म बाड़ा। हाँ, तो यही से कहत बिना पैसा के कवनो न काम करती, भले दिन भर बैठ के आराम करती। घर भ के लोग घूस के पैसा खाई, घर भ के लोग घूस के पैसा खाइत, काश सरकारी नौकरी हो जाए। अब आगे ही सुनो लोगन कि अगर हमार सरकारी नौकरी लग जाई तो गांव जवार में का सिचुएशन रही हो। पूरा गौआ के लोग हमार करी बड़ाई, आई है सुनी सुनी पट्टीदार जड़ी जाई। हाँ, हमनी के गांव जवार में एगो कहावत बा कि रहरी के दाल आ पट्टीदार जितने जड़ेलन उतने मजा। पूरा गौआ के लोग हमार करी बड़ाई, आई है सुनी सुनी पट्टीदार जड़ी जाई। हमारे देखा देखी लोग लइका पढ़ाई, खेत बेच बेची ओकर नौकरी लगाई। तो हो फेर घूस लेके खेत लिखवाइत, तो हो फेर घूस लेके खेत लिखवाइत, काश सरकारी नौकरी हो जाइत, काश सरकारी नौकरी हो जाइत।